वो जो वो पहाड़ दिखत हे ना, वो वाला पथरा, वो ह एक ठा गुफा हरे, मस्त घर टाइप के हे। ऊपर में ना ये चिरई जाम हरे, ये ह चिरई जाम हे। यहाँ बड़े जन एक ठन गुफा रथे। संगवारी हो, जय जोहार, बिहनिया बेरा के राम राम, गुड मॉर्निंग हे सब झन ला। त संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन, अउ रक्षाबंधन के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे अउ अब्बड़ अकन ले बधाई हे। आप मन बढ़िया से मनाहो रक्षाबंधन, हमू मन मनाबो बढ़िया से रक्षाबंधन। त संगवारी हो, हमन आए हन खत्तू छीते ला हमर डोंगरी डहन के खेत मन में। अउ वो दे मोर भाई ह छीतत हे खत्तू। एला छीतही, ओकर बाद हमन घर जाबो। त हमर गांव के डोंगरी के कुछ ऐसे नज़ारा हे, तेला आप मन देख सकथव। बहुत सुंदर दिखथे डोंगरी ह। हमर गांव जे घला आही त ये डोंगरी ला जरूर पसंद करके जाथे। हालांकि कुछ नहीं हे यहाँ, बस आरुग पत्थर ही पत्थर हे। कभू कभू आथे भालू वालू, चितवा वितवा घूमे घामे ला। देखइया मन बताथे भाई, हमन तो नहीं देखे हन। अभी जस्ट हमर डोंगरी च नीचे हमर खेत हरे। ए साइड ज़्यादा नहीं आए के होय नींदे गड़े ला भी, काबर कि वही डहा पूर जाथे। अब ये साइड ज़्यादा पूरा उरा हो जाही ते नहाके ला नहीं बने। चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा बहुत दिखाथन, थोड़ा नज़दीक ले जाके। तो ये कुछ ऐसे नज़र आथे हमर गांव करिया डोंगरी। बहुत लंबा हे ये साइड, और ये साइड भी बहुत ज़्यादा लंबा। चलो संगवारी, थोड़ा बहुत जाके देखथन, बड़ दिन होगे वैसे आए नहीं रहे ये खेत तरफ। नीचे में बहुत ज़्यादा झील हे, लेकिन ऊपर जावे तो कुछ नहीं हे। त संगवारी हो, ये हरे हमर गांव करिया डोंगरी, ऐसे नज़र आथे। वो ऊपर जाना हे हम, लेकिन अभी ऊपर नहीं जान, एक आध दिन आही पूरा वीडियो। त अभी आप मन ला कुछ ही दूरी तक के दिखाहूँ। सांस फूल जाथे चढ़त चढ़त। डोंगरी में ऐसे कुछ नज़ारा हे हमर गांव के डोंगरी के। वो जो वो पहाड़ दिखत हे ना, वो वाला पथरा, वो ह एक ठा गुफा हरे, मस्त घर टाइप के हे। एक आध दिन दिखाहूँ आप मन। वो चौड़ा पथरा हे, ऊपर में अउ माढ़े हे पथरा, ते ह मस्त गुफा टाइप के हे, मस्त डाइनिंग टेबल वगैरह हे, डाइनिंग टेबल टाइप के पथरा हे, मस्त बैठ के खाना वाना खा सकथन। हमर गांव में आठे दिन इहाँ बहुत ज़्यादा भीड़ रथे, आठे तिहार, जन्माष्टमी के दिन। वो जो सबसे टॉप में दिखत हे ना, उहाँ भी एक ठा गुफा हे, उहाँ भी मस्त पानी, दिन में अगर पानी गिरत हे ते उहाँ जाके रुक सकथस। ऐसे कुछ नज़ारा हे हमर गांव के डोंगरी के। ये चलो थोड़ा नज़दीक से दिखात हूँ आप मन ला। त संगवारी हो, ये हरे सिंहारी पान, सिंहारी पान जेमे हमन पत्तल वत्तल खिल के खाना वाना खाथे। अब ये बहुत बड़े झाबड़ा हे, बताथे इहाँ गड़दा हे, लेकिन हमन तो देखे नहीं हे। बहुत ज़्यादा झील हे, काबर कि इहाँ भालू रथे कथे, सही हे कि नहीं जाना दिखला। ये कुछ ऐसे हे सिंहारी पान, अउ एकर फर घला हे, एकर फर के बीजा ला फोड़ के खाथे। ये दे, ये हे ओकर फर हरे। बहुत बड़े हे सिंहारी जब इहाँ कुछ तिहार बहार बर इहाँ के पान वान टोरथे। आठे दिन आथे त तो पक्का टोरथे तिहार। अब ये सबसे ऊपर में ना, ये चिरई जाम हरे, ये ह चिरई जाम हे। इहाँ बड़े जन एक ठन घुघुआ रथे, उल्लू मतलब। अभी हे कि नहीं हे ते पता नहीं। कुछ नजर आथे ऊपर आने के बाद, वो जो वो हमर गांव के साधु डोंगरी हरे, जेन ला हमन बाबा डोंगरी कथन। अब ये नीचे हमर खेत, अउ ये साइड बहुत ज़्यादा डोंगरी हे, चारों मुड़ा डोंगरी च डोंगरी। अगर इहाँ ले चढ़ के देखबे ना, तो पूरा चारों मुड़ा डोंगरी। अब ये पूरा चलत हे बहरा नार में। अभी तो थोड़ा कमे पूरा हे, काबर कि पानी कम गिरे हे। एक आध दिन आही संगवारी हो, एकर पूरा वीडियो आप मन ला पूरा डोंगरी ल दिखाहूँ। त अभी तो जात हूँ मैं।